इस तरह टाइम पे बात करूँ हूँ जी, थोड़ा अच्छा सा मन्ने भी कोन लाग रहा, पर के करूँ, बालकां खातर झोली पसारण आई हूँ। दावा बता चौधरण, खुल की बात की, मैं समझ में कोनी आई मेरे। मैं न्यू चाहूँ हूँ जी, अक रजनी ने राज कै ब्याह दूँ। न्यू है जी, म्हारा भी घर खुल जाएगा। बात तो ठीक है चौधरण, या आपकी। राम राम मौसी। राम राम बेटा। अरे बेटा। देखो चौधरी, बात है इसी, म्हारा तो कोई एतराज कोनी, बढ़िया ही है, जाणी पिछाणी रिश्तेदारी है, पर रजनी तो पूछणी पड़ेगी। इब आपने तो बेरा ही है, पढ़्या लिख्या बालक है, के बेरा कोई आप पसंद कर रही हो, तो एक बार उस तै बात करनी पड़ेगी। मेरी बात सुन स्याणी, चौधरण भी किमे न किमे उम्मीद लेके आई है, इब इसकी भी तो के मोड़ांगे। हाँ जी, उम्मीद करके आई हूँ, अर थारे आगे झोली पसारूँ हूँ। थम रजनी ने राज कै ब्याह दो। चौधरी, तमने तो बेरा ही है, पढ़े लिखे बालकां आगे माँ बाप की कड़े चाले है, अर फिर उषा ने दिन ने कह होए हैं, कर लेंगे रजनी ते भी बात, थोड़ा सा टाइम दो हमने। बात करणी के लाग रही है? रजनी कौन सी मेरे तै बाहर है? अर रजनी मेरा कह्या भी नहीं मोड़ेगी। अर रजनी का हक का फैसला मैं खुद ले सकूं हूँ। तो स्याणा, बालक तै पहला बूझणी जरूरी है। यो फैसला हम एकले नहीं ले सकते। वो पढ़ा लिखा है, के बेरा कित कामयाब होंदी होगी, एक उस तै बूझ लो। बेटा, मैं थारी बात मानूं हूँ, थारी बात तै सहमत सूं। वा पढ़ा लिखा है, कामयाब भी होने की सोच रही होगी, लेकिन अपनी रिश्तेदारी में तन्ने पूरा न्यू भरोसा, वो पढ़ावे भी गेर कामयाब भी कराऊंगी। उसकी उम्मीद पे पाणी क्यों फेरण लाग रहे तम? के बेरा कितनी उम्मीद सोच रही है बेचारी। पाणी कोनी फेरदे बेटा, मैं भी किमे सोचूं हूँ, गलत ना सोचदा, मन्ने भी तो मेरी छोरी दिखे है। तम अर तो हम सोचण लाग रहे हो ना, अगली तो कोन बूझी है। अर चौधरण आई है, किमे इसती भी तो राग हल्की देणा पड़ेगा। अर जी, मेरे राज ने भी कोई एतराज ना है, पर थम कहोगे ना, उस बल ब्याह कर लेवांगे हम। हम पढ़ा भी देवांगे आगे, अगर वा नौकरी लागणा चाहेगी ना, तो हम नौकरी भी लगा देवांगे। चौधरण, बात समझण की कोशिश करो। इब एक बार बात कर ल्यां हाँ रजनी तै। डट जा फिर, जब मन्ने कह दी छोरी ओड़े ब्याहणी है तो ओड़े ब्याहणी है, मैं भी इस घर का मुखिया हूँगा। देख चौधरण, उषा ने मरी ने घणे दिन तो होए कोनी है, अर घणा बड़ा हडम डमा करते कोनी। पांच आदमी आए की अर ब्याह ले जाएंगे, थारा घर खुला रह जी। मैं भी न्यूए चाहूँ जी, अक पांच आदमी आवें अर चुन्नी उढ़ा के ब्याह कर ले जावें, क्योंकि उस चीज का दुख हमने भी है। अब बहू नी, मेरे घर की बेटी थी। अर चौधरण, एक बात और कहूँगा, देख, मेरे पे किमे पहले दिया गया था, वो दिया गया, इब मेरा ब्योंत कोन देख देण। किसी बात करण लाग रहे हो? थम थारी बेटी देण लाग रहे हो मेरे तै, और मैं आज भी इस लोभ लालच में जीऊंगी के? ना तो कदे थारे तै पहला मांग्या और ना ही मांगू। मन्ने तो सूखी बेटी दे दो थारी, मेरा घर खुल जाएगा और मेरा बेटा दोबारा तै हंसण बोलण लाग जाएगा, ना तो वो कति टूट लिया है। हाँ, ठीक हो चौधरण, रिश्तेदार रिश्तेदार की मजबूरी ए नहीं समझेगा, तो किसा रिश्तेदार होगा? ठीक सै जी। ठीक। एक हफ्ते बाद आवांगे और चुन्नी उढ़ा के ले जावांगे छोरी। ठीक है चौधरी। इजाजत दो मन्ने चालण की। ठीक। रजनी तै तो बतला लेते, पहले हाँ भर दी। गलत करया बुआ, मैं सही कहूँ, वो मान जा। बेटा, किमे गलत ना करया। तन्ने अर तेरी बुआ ने खूब बाछड़ ढाल न्यू बेरा है, अपनी उषा ने कोई दुख ना था उड़े, अर अपनी रजनी राज करेगी उड़े। बात तो थारी ठीक है, बस एक बै न्यू था कि बालक तै बूझ लेते तो और ठीक रहे। देख सैनी, इब दे दी जबान चौधरण ती आपां ने। अर इब हफ्ते की बात रहेगी, तम तैयारी करो, ठीक सै? अर रजनी ने भी समझा दिए थोड़ी बहुत, किमे मन ने कहो है ना, तो समझा दिए। ठीक सै। हाँ, जाओ। चलो, चौधरी का घर खुला रह जाएगा। और आपां नै छोरी ब्याहणी है, देख्या भाळा परिवार है, ठीक सै। के बात? इस ब्याह तै राजी कोनी के तू? ना, इसी तो कोई बात कोनी। देख, जो होणा था, वो भगवान की मंजूरी थी। इसमें ना तू कुछ कर सके, ना मैं। पर तेरी भाण की एक इच्छा थी, वा ए मन्नै पूरी करी है। वा कह्या करती, चाहे मजाक में लगा ले, चाहे किस तरियां, मेरे कुछ हो जा ना, तो मेरी भाण नै ब्याह लिए। बस, मन्नै तो हिम्मत करके यो काम करया है। बात तो असल या है ना कि उसकी जगह आज मैं बैठी हूँ। मेरा यो सपना नहीं था कदे भी। तो तन्नै कौन सी जबरदस्ती ली है जगह? हादसा था यो, हो गया। फिर भी होया तो गलत ही है, उसकी कमी बहुत खलेगी। जख्मां नै भरण में थोड़ा टाइम लाग्या करे, पर भर जाया करे। धीरे धीरे भूल पड़ जाएगी। तू इस परिवार में ढलेगी, बोलेगी, बतलावेगी, रहवेगी, बस तन्नै न्यू लागेगा कि सरू चोट में ही आई थी अड़ै। इसा क्यों होया करे? न्यू ही होया करे बावली। अगर मैं झूठ बोलूँ हूँ तो तेरे गैल बनेगी, वा देख लिए। पर तन्नै बेरा है, तेरी भाण नै इस घर में कोई तकलीफ ना थी, राणियां की जू रह्या करती अर मेरा बहुत ख्याल रख्या करती। वो तो मन्नै देख्या है अपणी आँख्यां तै। बाकी मैं करवा लूँ थोड़ा बहुत माँ के गेले काम। करवा ले, कोई दिक्कत हो तो बता दिए मन्नै। ये भी खबर आळां नै खा ली। बस, सारी हाण इस फोन में माथा मारे जाया कर, छोड़ इस फोन नै। रुक तो जा, एक्सीडेंट हो रहा है यो एक। अरे भैणी में कल तीन जने मर गए। तो फिर मरण दे, तन्नै के उनके दाग पे जाणा है? अरे देख के तो चलना चाहिए, पर कम तै कम आदमियां नै। उस स्कूटी नै लेके आवैं थे, सीधी बस चढ़ गई रोडवेज। इब खोट बतावेंगे बड्डा साधन आळा का। जो इंसान अपने घर में तै जा रहा है, उसकी तो चिंता है कोनी, दुनिया की चिंता करे बैठा। अच्छा, इब तन्नै उसकी याद आण लागी। घरां रह री थी जब तो अच्छा भला सीधा बोल्या करदी तू उसनै। याद आली बात कोन्या, मैं तन्नै पहला ही समझाया करती ना, इन दोनों का चक्कर चालै है, बन गई ना वा ए कहाणी। मेरे तो एक बात समझ में नहीं आ रही, घर में तै माणस जा भी लिए, ब्याह भी हो लिए, पर तू अर तेरा दिमाग दोनों में गंद भरया पड़या है। अच्छा, मतलब इब भी मेरे दिमाग में गंद दिखे है के तन्नै? शर्म ना आती थोड़ी बहुत? नू देख, 2 दिन खातर बाहर गए थे, नू ए हार्ट फेल हो जाएगे। आज लग तो इसी कोई शिकायत ना थी अक उसा के इसी किमे दिक्कत हो, एकदम तै क्यूकर हार्ट फेल हो जाएगा? इसे तो पागल हम भी कोन्या। पागल की बात क्या है इसमें? ऊपर आला के आगे किसे की नहीं बसा करती। अच्छा, चल मान लिया। आदमी के जितने सांस हो ना, उतने ही जिया करे। अच्छा, चल मान लिया, उसके तो इतने सांस थे, पर उसके मरते या रजनी क्यों आई इस घर में? एक तो मंदी बोल। मेरा तो तेज बोलना दिखेगा तन्नै। साली नहीं, बुआ भाभी हो रही है, ठीक है। अरे बेवली सोली, उस तै किमे बोलने की कोई जरूरत ना है, आगी समझ में? तेरा ये दिमाग चलेगा कि ना चले? अक तू सारी हाण अपनी आंख मीचे रहेगा? देख, दिखे तो सब किमे तन्नै भी है, तू तो जाणबूझ का आंधा बने है, ठीक है? मैं पर इसी पागल ना हूँ और ना मेरे ते ये आंख मीची जा। इसमें आंधा आली कौन सी बात होगी यार? तू तो करे है बावली बात। मन्नै तो इसा लागे है, इसके ना रजनी के किमे साजिश है इन सब बातां में। ना तो नू देख, चलो जीजी तो गुजर गई थी, तो या ही क्यों आई इस घर में? इसनै शर्म ना आई गई? इका जीजा लागे था यो। और नू देख, म्हारे तो आण की भी बाट ना देखी इनने। क्राइम पेट्रोल देखण लागी के, उसा ही दिमाग हो गया। और तेरी इन बातां तै यार लागे तो मन्नै भी है कि किमे न किमे तो गड़बड़ है, पर फिर न्यू हो जा, गड़बड़ होगी तो के होगी यार? इसा कोई किमे कर सके के? कर क्यों ना सके यार? जिसी तू सोचे है रजनी, रजनी इसी ना है। तेरे तै पहले का जानू मैं उसनै, ठीक है? पूरी 420 है या, ठीक? ऊं चाहे कितनी सूधी बन लो, पर मेरी नजर में तो या कदे साफ हो ना सकती। और मैंने तो कई बार देखे थे ये, कदे छात पे बतलाया करती, कदे गली में और कदे पार्का में। जीजा गेल कोन हांड्या रे नू? तेरे तो यार खामखाई की आग लग गई। बेरा ना तन्ने फूटी आँख नहीं सुहांदी, तेरा बिगाड़ के दिया इसने बेचारी ने। हाँ ठीक सै, मन्ने ना सुहाती, कर ले जाके अपना काम, जा। तेरे दिमाग में कितनी बात बाड़न की कोशिश कर ल्यो, भरया गोबर है तो गोबर ही रहोगा। भाई, के राह घाट रहा नौकरी का? लाग जाएगी माँ, क्यों टेंशन ले रही है? कद मत लाग जाएगी भाई? अरे मन्ने कमाने की के जरूरत है? नू बता माँ, सब कहीं की मौज रही। क्या की मौज सै? बताओगा एक बार। तन्ने नू बेरा है कितनी मुश्किल तै ढूंढ खुल्या सै। वे तो अच्छे माणस थे जिनने छोरी दे दी, ना कोई कोन देवर। ना माँ, यो काम भी बाबा का है। तन्ने एक बात बताऊं, किम्मे कोन धरया इनके राह में। एक बार तन्ने ये फूल दिखेंगे, बाद में ये कांटे बिछा दिया करें। माँ, इस बाबा ने तो मेरे खातर कोई गलत चीज सोची कोनी। जो भी करया है ना, अच्छा ही करया है, अर मन्ने लागे आगे भी अच्छा ही करेगा। ना भाई, जब तै तू ओड़े जान लग गया ना, इस घर में हमेशा गलत ही गलत होया है, कोई भी तो काम अच्छा कोनी होया। तेरे आगे हाथ जोड़ूं बेटा, घर बसा ले। वा पढ़ी लिखी सै, उषा तो फेर भी भोली थी, सहगी, पर या ना सहवै। अच्छा, इसने अपने रंग में रंग दूंगा, जिस तरह उषा रंग राखी थी। बावली हो रही तू। किसे की बात माननी चाहिए बेटा, नू ना होया करे कि जिस राही पर चाल पड़या उस पर तो फिरनी ना आवेगी, मोड़ तो मुड़ना पड़या करे। माँ, बेफालतू की बात करे मत नी, तू भी इन बरगी होती आवा है। मैं इन बरगी ना होती, मैं तन्ने समझाऊं सूं अर राह की बात बताऊं सूं। ना, मन्ने ज्ञान ना दो, ज्ञान देगा मन्ने बाबा। ठीक सै बेटा, हम ये सारा ढूंढ उसका नाम करा देवां हां। हम नू देखांगे, वो बाबा तेरा घर चला देगा के। बाबा तो कुछ मांगता ही कोनी, बस भगतां का भला करे। ये ना तो किसे के होए अर ना किसे के होवे, चाहे तू आज कुहा ले अर चाहे काल कुहा लिए। माँ, पहली और आखिरी बार कहूँ, बाबा के बारे में गलत नहीं सुनूंगा, पहले बता दी मैंने। तेरी गलती कोन्या, ये हुआ ही इसे सै, के बेरा के जादू मंत्र मारे सै, माणस अपना आप बस में हो जाए। अर तू जाण लाग रहा है ना, तू बस में हो लिया बेटा। तेरे कने बैठ के दो बात कर ली, गलत कर दिया के? ठीक सै बेटा, मत बैठा करो, मेरा बुढ़ापे में कुण सहारा सै। बहुत बढ़िया सै बेटा, कोई ना, जा कर ले अपना काम, जा तेरा बाबा बाट देखदा होगा, वो कदर और जाएगी, चाय पानी की बूझ आइए उससे। घणी टोंट ना मारे, आई बात ध्यान में। जब मेरा टेम होगा ना, मैं अपना आप चला जाऊंगा। तेरा टाइम आधी आधी रातां नै होवे सै, इतना बता दूं सूं, अगर बहू ने लड़ाई कर दी ना इस घर में क्यां बात के ऊपर, तो जीण मैं भी नहीं दिया करदी तन्ने। कदे नू सोचे ना माँ टोंट मारे सै ना मारे सै। तम किम्मे बोली जाओ, पर यार तो बाबा धोरे जागा। मातो, आजा कोन दाबी के? दाबी थी, कटगी होगी। बेरा कोनी, चार रंग वो पाए हैं कोल्ले। तड़के का दो तीन बे भर लिया, आग कित पाओगी? वाह। हाँ। हाँ हूँ मैं। यानी मन्ने काम सै। अरे आंदा बेबे लियाऊं रजनी ने। रजनी ने न्यू क्यूकर ल्याओगा? किमे फोन फान तो करया ए कोनी है उस धोरे। तो फोन करना के जरूरी है बुआ? नुए तो अपन ब्याह दी वा, बिना बुझे छोरी थे। तो मैं ले भी आऊंगा उसने और देख भी आऊंगा ठीक ठाक सै के। ना बेटा, न्यू अच्छा कोन लागे। उसकी सासू पे बूझूंगी पहले, जब वा कहेगी तो फिर ले आइए। या कौन सी बात है बुआ? उन तो बूझोगे, वो कहेंगे तो उसने ले आवांगे। और मेरी बाण किसी टाइम ले आऊं चाहे। क्यां तै बेटा, इसी बोली बोली बात क्यां तै करे तू? कि किसी गलत घर में ब्याह राखी है? गलत घर। देखी भाली रिश्तेदारी रही। वो तो जिद्दी लाण ला रहा हूँ। तो जाण ला रहा हूँ ना, तो ले आऊंगा। फिर से पैसे जाना पड़ेगा। वा बात तेरी ठीक सै बेटा, तू जावे है, फेर इबे तेरी बुआ ने बात कर लेण दे, तेरी मौसी गेल है। अर ब्याह पाछे है ना, अगले की माननी पड़या करे। किम्मे कोन माननी पड़े बुआ, तो जिद्दी ला रहे, मैं जाऊं और ले आऊंगा, कर लियो बात हमने करनी हो। ठीक सै, इबे तेरी बुआ बात कर लेगी। कर लेगी बुआ बात, मैं चालूं इतने। हाँ, तू जा, तेरे गेल फोन पर बता देंगे हम। ठीक सै, बता दियो। के ध्यान में आ री है छोरे का आज? के बेरा? हैं? याद आ रही होगी। हाँ, न्यू भी है। भाई, ओए जा है, कई दिन हो गए छोरी ने। रजनी, मन्ने एक बात बता तू। के? यो अमित तेरा सागी भाई है? के बात, इतने दिन में यो ही बेरा ना पाट्या? मेरे मामा का छोरा है। फिर थारे धोरै क्यों रहे? इसके माँ बाप कोनी, 6 महीने का था जब छोड़ के मरे थे, और ये शुरू ते मेरी मम्मी धोरै रहे। फिर तो आंट बैठेगी। क्यां की आंट? मन्नै 20 लाख रुपए की जरूरत थी। फिर वो 20 लाख कित तै देगा बेचारा? 12-13 हजार की नौकरी करे है। मैं तेरे भाई की बात ना कर रहा, तेरे बाप की बात कर रहा हूँ। जो कुछ भी कहना है ना, सीधा मुंह तै कह दो। कई दिन हो गए मन्नै देखदी नै, छोटी छोटी बातां में, छोटी छोटी बातां में मेरे घर क्यां नै बीच में अड़ाओ। के बात, तेरा आगे का काम वे? बेफजूली तो बात तो करे मत नहीं। माणस नै रुपये की जरूरत कद पड़ जा, कोई बेरा ना होता। तो फिर माणस कमाओ नै, काम धंधा तू करदा कोनी अन्ना का भी। ख्वाहिश तेरी बड़ी बड़ी। अच्छा, आज तू मेरे ऊपर आंगली ठाण लागी? ना और गाम पे ठाऊंगी आंगली? कांड तो करे तू, अर भुगते मेरा परिवार। के बात? बात साफ सीधी या है, मन्नै 20 लाख रुपये की जरूरत सै अर तेरे बाप धोरै फोन मिला। बहम काढ दे, तेरे आगे उषा ना खड़ी, रजनी खड़ी है। अक तू कहेगा अर वा कह दे, कठपुतली की ढाल तेरी आंगलियां पर नाचेगी। ओ, तो बात अड़े ताईं घूम रही है। बात तो बेरा ना कड़े कड़े तक घूम रही है, बाकी ज्यादा मेरा मुंह ना खुलवावे। हिसाब से यो ढूंढ बसा रखे नै, इसनै बस्या रहने दे। तो तू इस ढूंढ में के मांगे? क्यों? ब्याही आ रही हूँ तेरे, भाज के ना बड़ रही। अच्छा, मेरा घर तो तेरा घर, और तेरा घर मेरा कुछ नहीं। तो हिसाब से आ जा नै। मन्नै तेरा घर कद नाम करवा लिया? मन्नै कद 20 लाख रुपये मांग लिए? मन्नै कद तेरे पे टूम ठेकरी मांग ली? तन्नै नुए तो सारी हाण मेरी भाण गेल राखी। अरे तू ने पैड़ियां पर मन्नै चलावे है। बहम काढ दिए। या आंगली और आँखां नीचा नै कर ले। नू वा ऐंठ्या करदी और उन पैड़ियां तू चल रही है। इन आँखां ते किसे बालक नै डराइए, मन्नै डर ना लागता। तेरा लोग सूं और इतना हक मेरा बणे है। क्यों? लोग आला इसा के कर्म कर दिया? बोल। क्यों? किस चीज की कमी तन्नै? तेरी सारी किताब खुली धरी मेरे धोरै, किसे और नै चपराइए। और जितनी इज्जत करूं हूं ना, वो भतेरी है तेरी खातर। जिस दिन एक सबूत भी हाथ लग गया ना, फिर तब बुरी ना जाण दिए। सबूत? देख क्या भाभी, न्यू हंसे जाया करो। के बात हुई है रे? बोला ऊपर चाल, बात करनी है किमे, के बात सै, न्यू बताओ। सो किन्नू पार ना पड़े, कै तो बाबा छुटवाना पड़ेगा तेरे भाई का। ना तो एक काम धंधा करदा, अर इब तो इसका व्यवहार ही कोनी समझ में आंदा। 2 मिनट में तो मीठा बोल ले है अर 2 मिनट में खाण नै हो जा है। अर इब तो आज तो नहीं है बात, बोला तेरे घर क्यां पे 20 लाख रुपये ल्या के दे, मन्नै तो 20 लाख की जरूरत है। बताइयो के करेगा 20 लाख का? पागल हो लिया, म्हारे ढूंढ में क्यां की कमी है के? सब क्यां की परमात्मा ने मौज दे राखी, पर इसका दिमाग सुसरा, मेरे समझ में नहीं आ रहा, चालै तो चालै क्यूकर है? सो के लाख 2 लाख होया करे, 20-20 लाख क्यों होया करे? देख, साली थी, साली के नाते कह दिया था, लेकिन ये भाभी हो आप मेरी। लाख 2 लाख, मतलब यो भोके में कह देगा और आप घरां चले जाओगे, उन बातां ले। मजबूरी में बटेऊ का सहारा लगा दे, घर के भी छोरी का सहारा लगा दे, कोई बड़ी बात कोनी। सारा उसका पर आज जो इसका हिसाब था बोलण का, कह तो सोकी उस बात की तह तक जा, और नहीं तो देख ले, एक मौत और होगी इस घर में। भाभी, तू अपने दिमाग पर क्यों इतना लोड ले रही है? वो एक हादसा था, उसने भूल जा। अरे थारे घर क्यां की बात, के मजबूरी में सहारा ला दे? मजबूरी में सहारा उस आदमी का लाया जा करे जो किमे काम धाम ना करता हो, किते बाहर लिकड़न बड़न का ना हो, किमे होंदा ना हो उस पर। सारे काम तो करे है यो, खेती यो करण लाग रहा, बाहर यो हांडे है, कमा सके है, खुआ सके है, परिवार का पेट भर सके है यो। पर वो कहा करे ना, नीत के गेल्या बरकत होया करे। इस साले की नीत तो कोनी, इसका भाव तो वो बाबा दे देगा। इन बातां तै किमे ना हो सोकी। मन्नै कह दी नै, इस बात का तोड़ पाड़, अर जे तेरे बस की बात नहीं, तो न्यू कह दे, भाभी, आपां नै कर लिया हाथ ऊपर, तेरे पे जो बणदा वो कर ले, फिर मैं अपना आप देख लूंगी। भाभी, किसी बात करण लाग गया आप भी? तो और के करूं? म्हारी मानदा तो कोनी यो, खाना बदोश बेरा ना की चंटी चढ़ी रहे। मैं किसे बाबे बूबे पर विश्वास ना करती, मैं सिर्फ भगवान ने मानू हूँ। मैं उस मुरली आला तै ऊपर क्यां ने नहीं मानदी। ना मानते आप, मैं मान गया। धरती पे सारी चीज है। वो बाबा बना रहा है इसका गुड्डा, और साला के जुकर चाबी पर है, न्यूए नाचण लाग जाए। इसका पाछे में सुई चलो दे तो ये कूदे है। तो फिर उस बाबा ने भजा दिया अड़े तै। बाबा की तो इतनी हिम्मत कोना कि वो म्हारे घर आ जा। बाहर कित जाकर किसने के कवांगे, सारी चीज देखनी पड़े है। फिर इब कुछ ना कुछ तो करना पड़ेगा, नू तो घर तहस नहस हो जाएगा, ना घर के रवांगे ना घाट के। एक तो बेचारी वा जान खो के बैठ गई। फिर घुमा फिरा के भाभी की उसे बात पे ले आओ, जान खो के बैठ गई, जान खो के बैठ गई। इसा कुछ नहीं है, बीच में बता ली मन्ने आप ती, वो सिर्फ एक हादसा था। मन्ने सोकी ईब तेरे भाई का व्यवहार देख्या ने, जद पाछे मन्ने नहीं लगता वो हादसा था। आपने क्यों लग गई सा कि कुछ ना कुछ गलत है? अरे या बात मन्ने श्वेता कहे जा है। तो वो गलत ना कहती, वो अपनी जगह सही है। ये बाबे हो नी, ये बाबे, ये घर खाणी हो है, इन्हें जिंदगी लेने तै मतलब है, जिंदगी खराब करने तै मतलब है। इस बात का तो मन्ने भी बेरा है। फिर बेरा है तो क्यों नहीं करदे कुछ? आज तक क्यों नहीं करया? और जब पहले एक्शन ले लेंदे इस बात पे, तो वो बेचारी क्या ना अपनी जान खोवर है। आप घणी टेंशन मत लो और ना घणा सोचा करो। मेरा जो किमे होगी ना। मेरा तो उसे दिन तै विश्वास नहीं हो रहा। हार्ट अटैक आ गया, इतनी सी उम्र में हार्ट अटैक आ जाया करे। आप चिंता ना करो, करूँगा मैं किमे ना किमे। जब तन्ने ना करया, तो फिर मन्ने नू ना कहिए, अक भाभी, तन्ने ओड़ कदम को पर मेरी बात तो सुनो। या भी या बात कह है, वा भी या बात कह है। चलो, उसकी तो मान ली कि वा झूठ बोल दी होगी, इन तो दुखी रहा करती, ने देख कर राजी कोनी। पर इसने तो किसी ते कोई मतलब ना है। जब या कहे तो होया तो है किमे न किमे गलत। बेरा सिर्फ न्यू पड़ना सड़ा होया तो होया के है। बाबा, कति संकट में आ लिया, संकट काट दे मेरे, चाहे दूसरी उसकी बलि दवा दे, पर मन्ने प्रॉपर्टी चाहिए। तोसे एक काम बोला था, उस लड़की की भक्ति छुड़वा, उससे वो नहीं हो पाया। बाबा, के करूं? जब भी कुछ कहूं ना, खाण ना आवे है। Our new कहूं ना, यो काम करना है, उसते उल्टा चाल रहा है। देख, तेरे पास लास्ट उपाय है, या तो बलि का इंतजाम कर, या भूल जा सब कुछ। और कुछ नहीं हो सकता। ठीक है बाबा, जो आपकी आज्ञा। के बात बाबा, और क्याहें का भी इंतजाम करना है के? बढ़िया ढोंग करे है। कौन हो तुम? के बात, पिछाणी कोन्या? खुद ही शमशानों में आ गई मरने के लिए। तू मारेगा मन्ने? इतनी हिम्मत ना तेरी। नादान बच्ची, किसको क्या बोल रही है मालूम भी है? भैरवनाथ नाम है मेरा, भैरवनाथ। इसे इसे भैरव ना घणे आवे हैं। अर के कथा कौन हूँ? मैं हूँ तेरी माँ का लोग सतबीर। इब देखा तेरे भूत कित सैं। शमशान के मुर्दे, तेरा वक्त आ गया है मुर्दा बनने का। दूसरे ने मार जाणा के बाबा, खुद का भी वक्त देख्या है। मूर्ख औरत, तुझे बहुत भरोसा है ना उस मुरली वाले पे? कुछ नहीं कर पाएगा वो भी। अच्छा, तेरे की तरियां ड्रामे ना करता वो। अर देखे के सोखी, इलाज बांध ने इसका, आपे बेरा पट जागा। अब इलाज तो मैं घणी हाण का बांध देंदा। काल को बस में करने की कोशिश। इन आंख्यां नीचे कर ले, हमने कोनी डर लागता। बस तेरी बाट देखूंगा। अब तू एक बार मन्ने कह दे, इस मेरे साले की इंदी देह फोड़ूंगा। अरे भाई, ये रख ले यहाँ पे। के बात है? बळदी लाकड़ी है, छाती में इतनी भूंडी मारूंगा, जै इब डोंडरे कर दिए तो पहले बताऊं। अरे भाई, मैं तो अपने बालक पाल रहा हूँ। खड़े हो। अरे ये बालकां ने मारण लाग रहा देश के। ये किसे के बालक कोना के? अर जिसका नाम ले है, कदे काली माता अर कदे काला भैरू, ये बाबे थारे बरगे नासपीटे काम है के? ये नाथ महात्मा, ये न्यू ही अपना जीवन व्यर्थ करण लाग रहे हैं। न्यू करण लाग रहे हैं भाभी, असली ज्ञान तो इनने है। अरे भाई। का नाम लेना आसान है, पर कितना हंगा लागे न्यू बेरा है। बेबे, मेरी कोई गलती कोन्या भाई, मेरी कोई गलती कोन्या। इस दुनिया में घणखरे लोग इसे हैं जो म्हारे बरग्यां का विश्वास कर ले हैं। उन्हें भगवान पर कोई यकीन कोनी हुंदा, बस उन्हें तांत्रिक, सेवड़ा, इन पे यकीन हो है। अर बेबे, हम उन्हें फंसा ल्यां हां अर इस बहाने उन पर किमे ऐंठ ल्यां हां अर म्हारा काम चाल जावे। इतना जान तो कोई बात ना, जेल में आच्छे फंसाइए। ए बेबे, आगे कदे कोनी करूं, कान पकड़। ना, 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 ना। भाभी, एक चीज तो रह गई, जेल में जाण तै पहले उस बात का तो बेरा पाड़ दे। हाँ। जो ये लोगां ने मारो हो, वो बूटी दो हो। यो के चक्कर है? यो के सांग है, यो बता। क्योंकि मन्ने बेरा है, मेरी भाण के इसी कोई बीमारी नहीं थी अक उसके हार्ट फेल हो जा। बतावे है कि ना? भाई, बेबे बताऊं, बताऊं। बेबे, मन्ने दिया था उसने। के दिया था? जहर दिया था बेबे, अर वो खून न जमा दे है, अर वो न्यू बोल्या कि मैंने, वो तेरे ते ब्याह करना चाह रहा था, मैंने उसने वो जहर दिया था, उन्हें घोल के पुड़िया में वो छोरी ते पिया दिया बेबे, अर वो मर गई। तने क्या जिंदगी बर्बाद करी है, शर्म नहीं आई के तने? तेरे बालक कोनी होंगे ने? भाई, गलती होगी बेबे। ए, तू तो भगवान ने माने, भगवान खातर छोड़ दे बेबे। मैं भगवान ने मानू हूँ, पर तेरे बरगे शैतानां ने नू ना छोड़ूं। इस गलती की तने सजा मिलेगी। फोन कर पुलिस धोरै। सजा पुलिस पाछे दे। ना, क्यों गंद तै अपने हाथ डासा है? ठीक है भाभी, ये गंद है। अर के कहता अघोरी, अघोरी का मतलब भी बेरा है के है? वह देश का भला करे है, इतना तप करे है वह, ताकि संसार का भला हो जा। पर थारे जिसे कुछ गिणे चुणे आदमियां ने उनका नाम माटी में मिला दिया। ये काले लत्ते पहरण तै, ये 70 ढाल की माला पहरण तै अघोरी नहीं बनता। अघोरी खातर जिंदगी दान करनी पड़े है। तने डोंडरे करे हैं, तप ना करया, और इसकी सजा तने ही भुगतनी पड़ेगी। और मानां हम भी सब क्याहें ने हां, पर इसका मतलब यो नहीं अक तेरे बरगे शाणे सेवड़े नू जिंदगी बर्बाद करेंगे लोगां की। बेबे, मेरे में किम्मे कोनी आंदा, वा तो खाली। कोई ना फिर, इब सारी तंत्र विद्या, सारे नींबू जेल में पड़िए। भाई, गलती मान ली भाई, छोड़ दे भाई, आगे कदे कोनी करूं। Hello, police station. भाई। एक देश का असली दुश्मन पकड़ा गया है। भाई। देश में घुण की ढाल खाण लाग रहे हैं। मैं लोकेशन भेजूंगा, एक बार आड़ै आ जाओ। इब तू नहीं, तेरे लिंक में जितने भी ये डोंडरेबाज हैं ना, सबका भला होगा। उरे तक जो तेरे पास आवे इलाज करवाण, जितन्या का तने नाश करया है और जितनी तेरी बातां में आके जितन्या ने अपने घर बर्बाद करे हैं ना, सारा का हिसाब होगा। सबके नींबू उठेंगे मारे। भाई, भाई। देख है। देख माँ, कहूँ था ना मैं, आड़ै गाड़ी आ जा यार, खड़ी हो जा यार गाल में। तो तेरे जोर पड़ गया क्या? आधा किल्ला चाल पड़या तो सारी गाल पाटी पड़ी है। आधा किल्ला बोल रहा, इतनी दूर तड़ी आई पाए पाए। बस चाल, पहुंच गई। मार ले रुक्का इब उन्ने। रजनी है। रजनी। फिर ना कित बड़ रहे हैं। कोई भी कोनी दिखदा घर में। रजनी। रजनी। रजनी है। रजनी। यू के करया? मन्ने के करया बेटा, मन्ने तो दिख्या ही कोनी। मैं तो रजनी ने देखूं थी। के हो गया? राम राम। राम राम जी। ठीक हो? रजनी। कित जा रही हो? हम तो रुक्के मार लिए घणे। आड़े है जी। राम राम बेटी। मैं तो घेर में जा रही थी। ए, हम तो तेरी अमानत देण आए हां। तेरे जितनी खुभात म्हार पे तो होवे नी। अर यो न्यू बैठ्या देख्या नी जाता म्हार पे। माँ, सही पूछे ने, तो एक मिनट भी जी मेरा भी ना लाग्या करदा इसके बिना। अर टाइम याद करया करदी। ल्या दे दे भाई। ले बेबे, काम में बिजी होए रहंदे, संभाले कोनी होया करदी। हो सके है इसकी किरपा तै कई बेबुद्धि इंसान हो रहे, उनमें बुद्धि आए जा। इससे बुद्धि ना हो भाभी। यो आया ही न्यू है, ताकि किसे की जान बच सके। मतलब? के कहो हो तुम? के बात सोकी? ये बात भी मन्ने बतानी पड़ेगी भाभी। तन्ने कही थी ना मेरे ती कि के चाल रहा है, के हो रहा है। मैंने सोचो था सब किमे ठीक हो रहा है, पर सबका शक सही था। ये बात है, पाछे क्यों लुका है? के घोल रहा था इसमें? के था? बाबा ने बता राखी होगी ना किमे बढ़िया चीज। पागल वागल हो रहा है के तू? तू किसने रुक्के मारे था, न्यू बता दे। इन्हें घोलदा घोलदा रुक्के मारे था ने। पागल ना हो रहा यो। हमने दोनों ने अपनी आंख्यां देख्या था परसों, और मैं सिर्फ चुप इसलिए थी ताकि इस घर का नाश ना हो। रजनी, के कहवै है बेटी, कुछ खुल के बताओगी? सही कहण लाग रहे माँ, अर हम नू चाहवां यो अपणा मुंह तै बता दे सारी सच्चाई। तने मेरे पे बिना बात की आंगली ना ठावे। कसम लागे। मैं बेफालतू की चीजां विश्वास ना करया करूं। मैं मानू बाबा ने। बाबा ने? वो बाबा इस तै ऊपर है के? मत भूल, वो भी एक इंसान है और उसने अच्छे कर्म ना कर रखे। तेरी जाण में बाबा होगा, म्हारी जाण में तो घर खाणा है। पर जो जिसी संगत में रहेगा, वो सीखेगा तो उसी ए भाभी। इसने कितने क अच्छे कर्म कर रखे हैं। अर बतांदा क्यों ना, उषा भाभी का गेल्या के करया था? क्यों मरी थी वा? के पागल बात करण रे तू? उसका हार्ट अटैक ना आया, वो मारी गई थी। अर मैं पागल बात करूं? भतेरा बड्डा हो लिया, भतेरा बड्डे की शर्म हो ली। क्यां का बड़सर है तू? जो काम तूने उसका गेल्या करया, आज वो रजनी गेल्या करया था। तू बिना बात की आंगली ना ठा मेरे ऊपर। धक्का मत मारे। बिना बात की? अरे तेरा बाबा ने देख कही थी, आज भभूति ना दी तेरे ती। कल गया था, हाथ पैर जोड़ा था, फिर के रहा? हैं? और मैंने समझाया था इस ती। उस भगवान तै तो डरदा। स्यामी आ नहीं वे। रजनी, तन्ने सब कुछ बेरा था, अर फेर भी तन्ने म्हारे तै छुपाई या बात। क्यों करया तन्ने इसा? मेरी बेटी उषा गेल इतना सब हो गया, अर उस घर में मन्ने मेरी दूसरी बेटी दे दी। अर राज, तेरे पे तो हाथ ठाणा भी अपने हाथ गंदे करणा है। उस भगवान तै ऊपर कुछ ना है। अगर नू कोई किसे ने काबू कर सकता ना, तो आज इस धरती पर नरे पाखंडी होणे थे। भगवान अर इंसान नहीं। क्यों मौसी? अरे इतना माना है ना उसने। एक काम कर, मेरी बहू ने वापसी ल्या। ल्या ने। ल्या सके? नहीं ने। किसका दिया था कि तू उसकी मार देता? उसके कहने पे। अरे के कमी थी उस बहू में? पर गलती देख मेरी आड़े। या भी ल्या दी मैंने घर में। हाथ जोड़ के कहूँ जी, अपनी बेटी ने वापसी ले जाओ। यो राक्षस है, कुछ भी कर सके है। और अपने उसते नहीं, उस बाबा के कहने ते, क्योंकि अपना दिमाग है ही कोनी इसमें। मैं तो कदे का कहा करता माँ, एक दिन सारे ढूंढ की बलि चढ़ावेगा, तब न सारे ने मारेगा। और वो कहा करे ने, भक्ति में शक्ति होया करे। सिर्फ सुना था, आज देख भी लिया। अरे इस बात का रजनी ने ना बेरा था, इसका सिर्फ शक था। रात रे नींद ना आया करती। भाभी ने मेरे ते बात करी कि कुछ तो गलत हो रहा है, कुछ तो गलत हो रहा है। पर पागल तो मैं भी था, मैं भी नहीं मान्या। पर जब मान्या तो इसका नतीजा ऐसा था। देख कितनी अभागी माँ हूँ मैं। ना, इसकी थप्पड़ां की सजा नहीं है, इसने भी वाए सजा मिलेगी जो उस बाबा ने मिली। फोन कर पुलिस धोरे। इब यो उस बाबा धोरे रहेगा जिंदगी भर। सोखी, बावली बात ना करया करे। तने मंत्र सिखाओगा, तेरे में नून हो ले। फिर कर लिए जो तरह किमे करना। सोखी, इस परिवार की भलाई खातर करया जो कुछ करया मन्ने। ए, जा ना तू। Hello, police station. Bhiwani सेक्टर 13 में तो बोला। हमारा घर में एक बहुत बड़ा मुजरिम है। मैं लोकेशन भेजूंगा, एक बार आ जाओ। के करे तन्ने यो? हैं? अरे क्यों परिवार का नाश करणा है रे तू? कौन सा परिवार, किसा परिवार? तन्ने मान्या परिवार? दिख्या तेरे कोई? तन्ने सिर्फ अपना स्वार्थ दिख्या। उसके बीच में कोई भी आया, उसने निपटाता चला गया। और वो तो शुक्र है, बात उड़े खत्म होगी। ना तेरा के भरोसा, एक मिनट ला उस बाबा का कहना, तू सब कहने लुटा दे। पर बहुत हो लिया। इब सारी तो धन दौलत मिलेगी मेरी, सब कुछ, लग्जरी गाड़ियां में घूमिए। बेटी रजनी, मन्ने मेरी एक बेटी खो दी, मैं इब दूसरी ने ना खो सकती। माँ, इसमें इस परिवार की क्या गलती है? तू इब भी आड़े रहना चाहवे? माँ, नू कह्या करें, बाप के घर ते बेटी की डोली उठ्या करे, अर सुसराड़ ते अर्थी। इब तो आड़े ते मेरी अर्थी उठेगी। तू किसी बात करे बेटी? जिंदगी बहुत बड़ी है। अर मैं काट लूंगी, तू चिंता ना करे, तेरी बेटी पे भरोसा रख। जिसने बचाने वाला भगवान हो ना मौसी, उसका कोई बाल भी बांका नहीं कर सकता। फिर के राज और के तांत्रिक। तो पावड़ा किसके सहारे रहेगी? पहले क्या करता बुआ मैं, एक बेबे तो बूझ ले, एक बार बूझ ले। कर दी ना जिंदगी खराब इसकी। चाची, क्यों चिंता कर रहे हो? हम सब रहे, रजनी का अच्छी ढाल ध्यान रखांगे। ना बेटी, ये जिंदगी बहुत लंबी है, पहाड़ जिसी हो जाएगी। तू चली जा बेटी अपने घर में, और किते और घर बसा ले। किसी बात करण लाग रही माँ? ब्याह कोई गुड्डा गुड़िया का खेल हुआ है के? उसके कर्मा की सजा मन्ने क्यों देण लाग रहे हो? ये तो भला है आज भगवान का, जो हमारे घर में आ गए और मेरी बेटी की जान बचा ली। ना तो उसने तो बलि चढ़ाए दी थी। माँ, यो भगवान ए आज रजनी ने बचाण आला। और जिस इंसान का जी भगवान में लाग जा ना, उसने इंसानां ते कोई उम्मीद ना रहा करे। चौधरण, थारे बेटे ने मेरी बेटी गेल करी जो करी, ये मेरी बेटी ने थारे सहारे छोड़ के जाऊं, इसका ध्यान रखियो। चिंता मत करो जी, मैं अपनी बेटी ते ही बढ़कर रखूंगी इसने।